सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 15 दिसंबर से सीएए के खिलाफ दिल्ली शाहीन बाग में चल रहल प्रदर्शन खत्म करे लेल आज हो सके है बातचीत। प्रदर्शनकारी सभे कहलन कि बड़गर परेशानी खत्म करे लेल छोटहन परेशानी आदमी सभे के बर्दाश्त करे पड़त। अयोध्या में राम मंदिर बनावे लेल राम जन्मभूमि ट्रस्ट के पहिलका बैठक आज दिल्ली में आयोजित कैल जाए। ई बैठक में राम मंदिर निर्माण के तारीख और राम मंदिर के मॉडल पर विचार करल जाए। हाजी महबूब मुस्लिम पक्षकार जे रहलन है, उ कहलन कि जौन जमीन राम मंदिर बनावे लेल देल गेल है, ओकर 5 एकड़ भाग में एगो कब्रिस्तान है, जेकरा सरकार के मुक्त करे के चाहिए। उत्तर प्रदेश के इतिहास में सबला लम्हर बजट उत्तर प्रदेश के वित्त मंत्री सुरेश खन्ना 1 घंटा 22 मिनट में पेश कैलन। ई बजट में 5 लाख करोड़ के प्रावधान है, जेकरा में अयोध्या में 500 करोड़ से एयरपोर्ट बनावे के भी प्रस्ताव है। अहमदाबाद में जौन रास्ता से ट्रंप गुजरतन, उहां उहां मोदी और ट्रंप के पोस्टर के साथे साथे वॉल पेंटिंग तेजी से बनावल और लगावल जा रहा है। भारत फ्रांस और इंग्लैंड के पाछे छोड़ के अब दुनिया के 5वां इकोनॉमिक देश बन गेलक है। जदयू से हाले में निकालल गेलन पीके प्रशांत किशोर नीतीश कुमार के कहलन कि उ मोदी के पिछला हुआ था। साथे साथे उ कहलन कि गांधी और गोडसे के एक साथे लेके न चलल जा सके है। उनका सपना नया बिहार बनावे के है। चीन में कोरोना वायरस से अबले 1900 आदमी के मौत हो गया है और 72,000 आदमी कोरोना वायरस से प्रभावित हथन। वुहान अस्पताल के डायरेक्टर के भी कोरोना वायरस से मौत हो गया है। जामिया हिंसा में पुलिस चार्जशीट जारी कर दिलक है, जकरा में शर्जिल इमाम के भी नाम है। अबले 100 गो गवाह के आधार पर 17 लोग गिरफ्तार करल गेलन है, जकरा में एगो भी जामिया इस्लामिया के छात्र न हथन। अशरफ गनी अफगानिस्तान के दूसर बेर राष्ट्रपति चुनल गेलन है। चीन में कोरोना वायरस के चलते 6 करोड़ लोग आज भी अपन घर में कैद है। सीरिया मुद्दा पर अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप रूस के चेतौलन है। चिल्ली में भ्रष्टाचार और महंगाई के खिलाफ सड़क पर प्रदर्शन हो रहा है। रूस चीनी यात्री सभे के अपन देश में आवे पर रोक लगा दे रखे। गांधी मैदान में आयोजित 9वां मगध पुस्तक मेला के 6ठा दिन सीआरपीएफ पर आधारित एगो फिल्म देखावल गेल, जेकर उद्घाटन सीआरपीएफ के डीआईजी कैलक। और अब कुछ खेल के समाचार। राहुल द्रविड़ के बेटा सुमित द्रविड़ एगो मैच में 681 रन बनौलक। ऑस्ट्रेलियाई ओपन में चोट लगे के बाद सानिया मिर्जा दुबई ओपन से वापसी कर रहा है। भारत न्यूजीलैंड के बीच पहिलका टेस्ट बेलीगटन में शुक्रवार से शुरू होए। कश्मीर में लइकन सब जमल बर्फ पर क्रिकेट खेल रहा है। निशांत शेट्टी श्रीनिवास गौड़ा के रिकॉर्ड भैंसा दौड़ तोड़ देलक। उ 100 मीटर दौड़ 9.51 सेकंड में पूरा कैलक। पहलवान सुनील कुमार जीतलक स्वर्ण। और जहां तक मौसम के सवाल है, अब मौसम साफ सुथरा तो हो रहल है, बाकी रात के कनकनी अभियो है, थोड़े दिन आउ रहत, बच के रहते। और चली चली अपने सभे के भुलेटन काका के एक बार फिर से राम राम।